एला कहिथे छत्तीसगढ़ी स्टाइल। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अब खात रहे ना, हाथ में खाओ, खुश रहो, संतुष्ट रहो। चाट के खाता मैं संगवारी हो। हाँ, चाट के। देखाओ। चलो। A B C D, D तक एती, जब बजावा थे। A म एकदम एकदम फ्रेश, B म ओकर से कम फ्रेश, C म अउ, D म लास्ट घटिया। खराब, खराब। जैसे कि गला सरा, ऐसे मारा थे। तो देखो संगवारी हो, हमन होटल आ गे हवन डिनर करे बर। त यहाँ से मेन गेट स्टार्ट होथे संगवारी हो, मेन दरवाजा इही हरे। त अब हमन अंदर में चलथन संगवारी हो, आप मन ल पूरा अंदर के डेकोरेशन ल देखावत हवं। त देख सकथव आप मन संगवारी हो, कतना हरा भरा पौधा लगे हवे, पूरा सो पत्ता हवे। एदे देख सकथव आप मन, अउ ओती सामने साइड पूरा डेकोरेट होए हवे, बहुत सुंदर नजारा दिखत हवे संगवारी हो, आप मन देख सकथव। ए तरफ पूरा खाना वाना बनथे संगवारी हो। बहुत झन यहाँ घूमे बर भी आथे संगवारी हो, अउ बस इसने पार्क टाइप घलो हवे, तेकर सेती घूमे बर भी आथे। देख सकथव आप मन, कतना सुंदर लाइट लगे हवे। अउ देखो, किरण ह बैठे हवे दादू ल धर के, झूलना झूलत हवे। तो देखो संगवारी हो, रंभा ह परी ल धरे हवे, बहुत खुश हवे परी ह। पूरा लाइटे लाइट जगमग जगमग करत हवे, तेकर सेती बहुत खुश हवे। एती तेती देखतेच हवे। ए तरफ पूरा गमला हवे, पूरा डेकोरेट सजाए हवे संगवारी हो, देख सकथव आप मन। अउ नीचे में पूरा घास के लगे हवे, जैसे गार्डन मन में रहिथे तइसने। त बहुत सुंदर घलो हवे, चले में बहुत मजा आथे संगवारी हो एमे। तो देखो परी ला। अउ एदे बड़े दीदी बैठे हवे, एती बर आराम करत हवे, काबर हमन ह घूम के आए हवन त थक गे हवन, त बैठे हवे वो तो। त चलो संगवारी हो, आप मन ला पूरा होटल के पूरा नजारा देखावत हव आप मन ला। तो देख सकथव संगवारी हो, ओ तरफ जेंट्स वॉशरूम हवे अउ लेडीज वॉशरूम हवे। अउ त चलो हमन ह आप मन ला पूरा साइड से पूरा देखात हवन। अउ ये देखो, बुकिंग करके रखे हवे डिनर करे बर, अउ दूसर आदमी मन ह, त हमन ओ जगह बुकिंग करे हवन, टेबल लगवाए हवन, खाना खाबो करके। त चलो संगवारी हो, आप मन ला देखात हव मेहा पूरा बैकग्राउंड ला। त देखो, कतना सुंदर मस्त गमला मन में पौधा लगे हवे अउ लाइट घलो हवे। बहुत सुंदर नजारा दिखत हवे संगवारी हो। त देखो संगवारी हो, ए तरफ अंदर में घलो बैठ के खाना भी खाथे। अउ देखो, किचन के अंदर में सब खाना बनत हवे। ये वॉशरूम हरे संगवारी हो, यहाँ हाथ पैर मुंह कान सब धो सकथव। त चलो आप मन ला अउ पीछे वाले तरफ लेके चलथन संगवारी हो। त देखो, कतना सुंदर नजारा हवे तेला। छोटे से पार्क हरे संगवारी हो, पर दिखे में बहुत सुंदर घलो दिखत हवे। आप मन भी अगर घूमे के मन लगही, खाली टाइम मिलही, त आप मन यहाँ गंडई के होटल में आके खाना खा सकथव, रात के डिनर कर सकथव बिल्कुल। ए देखो, अगर कपल मन ला अलग-अलग खाना हे, तो यहाँ अलग चेयर भी बैठ के खा सकथव। ये देखो। तो देखो जी, आप मन ला यहाँ से पूरा होटल के पूरा बैकग्राउंड दिख सकथे। त आप मन देख के कमेंट जरूर करू संगवारी हो कि आप मन ला ये होटल कैसे लगिस हवे तेला। अगर अच्छा लगिस होही त आप मन भी यहाँ आके डिनर कर सकथव संगवारी हो, काबर कि हमन ला बहुत अच्छा लगिस हवे। त अभी हमन डिनर करे बर भी बचे हे, मस्ती भी करबो, तब जाबो घर। त देखो संगवारी हो, आप मन पूरा नजारा ला। त हमन बहुत झन आए हन संगवारी हो, त लंबा वाले ये दे सामने वाले टेबल में बैठ के डिनर करबो। त आप मन ला चलो अउ आगे तरफ लेके दिखात हव। देखो नीचे में आदमी। त देखो संगवारी हो, परी अउ मैं झूलना झूलत हवन। परी तो खूब एंजॉय करिस संगवारी हो, अउ बहुत एंजॉय करत घलो हवे। देख सकथव आप मन कतना खुश हे परी ह। ओकर बाद हमन ह कपल डांस करे हवन, रंभा अउ मैं राजा करे हवन जीजा, अउ बड़े जीजा अउ दीदी ह तो नइ करिस हवे। वो तो बात नहीं है। वो चिकन उकन हवा, लेग पीस। चल पापा, तोर पापा ला रख दे। किरण, तुमन जोड़ी जोड़ी, उनकर जोड़ी। हमन तो जोड़ी जोड़ी खा के। अरे हमर। चलो, बिस्कुट लाना था क्या पापा? ले गुचा, गुचा नहीं सकते। नहीं, नोमन बिस्किट मिली का? नहीं। मैरीगोल्ड। मिली भैया? पूछ ना। मैरीगोल्ड है बिस्किट? नहीं भाई। आइसक्रीम? आइसक्रीम मिलेगा? नहीं, आइसक्रीम नहीं। गर्मी गर्म ये गरम है, ठीक है? पनीर है ना? हाँ। पनीर? इसका साइड में हाथ मत लगाओ। हाँ। जी सर, बिल्कुल। मैं लगा लिया सब। ये दाल हरे, ये का हरे? ये? चिकन। चिकन। वो दाल फ्राई है। दाल फ्राई। और तंदूरी रोटी। दाल तड़का है, वो चिकन फ्राई और दाल तड़का, चिकन मसाला, चिकन मसाला है, फ्राई नहीं है। ग्रीन सलाद फ्राई, पापड़, रोटी और कुछ। पापा होते हैं। आसपास रहना सर, है ना? जीरा राइस। सब्जी बनाओ। पनीर ला खा लेना। अरे, दे चलो। देखो, पनीर है ये। अपना फैमिली रेस्टोरेंट। हम मन को बोलो। ए, परी मोर। पापा थी। या, तीन को, तीन को। सती। दादू, ओए जावेद, दाऊ। नहीं देखन मन नहीं है। दाऊ, देख तो, मौसी जी को देखो। देख, माँ नहीं खाते, खाता में खाए के मन नहीं लगा। मौसी, पापा। हमन चिकन खाबो। रोटी यार, पापा। मैं खाबे करते। कैसे स्वाद है जीजा? कैसे स्वाद? ये डालो राजा। मैं निकाले का? निकाल सकती। चलो लो। एक तरी और वो। एक के फूल तक। अभी और बात अलग है, तो धरे के स्टाइल अलग है, तो धरे के हमन खाए बर अघवा गे। मच्छर तो नहीं काटे? छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा जाथे। कौन मन? छत्तीसगढ़िया मन। होते नहीं। छत्तीसगढ़िया मन खाए बर का नहीं अघवा? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया है। किसे का? स्वस्थ, निरोग, व्यस्त, मस्त। आ बेटा। है ना पापा? लाओ। ऐसे बैठे रहो पापा। मैं धर धर खा लूँ। पापा, ये देखो, मतलब धरे के स्टाइल। हम ऐसे धरबो त कामा छिकाही। कैसे लगत था किरण? ठीक है। कैसे फील कर रहे हो, कैसे महसूस हो रहा है? देखो, हम छोटकू से नानचुन साड़ी एकदम, ओह, लइका हे कोरा म पाए वाला सारी, कइसे मुच मुच करत हे। बतला दे, मोबाइल में दे। राजा भैया, हैं? हमर मन के परिचय नहीं करवाते। हाँ, बिल्कुल यार। चिकन संग। ये हमर बड़े साढ़ू हे, ये हमर बड़े डेढ़ साल, ये हमर डॉन, छोटकू डॉन, छोटकू डॉन। यहाँ पर आता है हमारा डेढ़ सास, ये हमारा मंझला साढ़ू। अरे, अरे, अरे। मंझला नहीं भैया, बड़े साढ़ू। मंझला वाला साढ़ू। अच्छा, हाँ। बड़े हो गए। मैं बड़े हो गया ना। अरे हमारे बड़े डेढ़ सास, ये है बीच वाला हरे, देख लो। ओकर बाद आते हैं छोटे वाला, ये दे, जो इसका बाकी है। ये दे, छोटे वाला। अब बाकी एकर तो अभी मिले नहीं है संगवारी हो, कमेंट में बताओ जल्दी कन खोज उज के कि कब तक खोज सकूँ तेला, अउ अच्छा से खोजहूँ ना। ए बेटू, ए पापा, नीचे मार दो। कहाँ चाबी हो? सोच से ना हो। ओकर दांत में चबाना चाहिए कि वो दे। ये हरे संगवारी हो चिकन, ये जाही मोर बुबू पेट में। तरी अच्छा है नहीं? मुंह में जाही ना बुबू? ये मेरे छोटकू डॉन। वो खा नहीं रहा है। वो खाती नहीं है, बस सुनती है। ये दे, ये दे, ये दे। ये शायद ऐसे लगाथे कि जैसे आदमी डोसा। एला कहिथे छत्तीसगढ़ी स्टाइल। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अब खात रहे ना, हाथ में खाओ, खुश रहो, संतुष्ट रहो। चाट के खाता मैं संगवारी हो। हाँ, चाट। देखाओ। ऐसा खाओ ना, पेट भरना है ना, स्वस्थ रहना है ना, तो ऐसे खाना चाहिए। चाट के खाना चाहिए और चाट के खाना चाहिए। अब पूरा थाली वाला दिखा, सब खत्म हो गया। ऐसे। सब खत्म हो गया, हम सब झन खा रहे हैं, मन दू झन महाचल में बचे ते मन खात हे। दे। ये देखो, इसको भी देख लो, बच्चे भी हमारे यहाँ पैदा होते ही चाटना शुरू कर देते हैं, सब चाट के खाना। खाने के लिए खाना। देखो ताकत। परी ओती घूमत हे वे ओदे। एकरो कपड़ा में क्या गुड्डा है, हेर के ना रख दे। ये देखो, ओती हाथी। ए संगवारी, देख लो, आइसक्रीम खावत हे हमर सारी ह। अउ एदे हमर घर धर्म पत्नी अउ एदे हमर साढ़ू उड़ू डेढ़ सास मन अब निकल गे हन घर जाए बर, तैयार हो गे हन। अब निकलबो हमन फिर। वो देखो। अब रेस्टोरेंट ला अलविदा कहाथन, ये दे। वाले स्कार्फ कहाँ है?